आइयै अस दिक्खने दुनिया च बड़े दुख ते सुख न। ते इ'नें दुक्खें सुक्खें दिखचै तो हर घर च जाचै तो बहुत सारे दुख न ते परेशानियां बी हैन। ते उ'नें परेशानियें गी अस जिसलै दिक्खने न तो किस तरीके असेंगी पता चलदा जे परेशानियां न। जि'यां अस इक दूए कन्नै मिलने न तो इक दूए केह् करदा, दुख सुख गै बंडने न अस, तो असेंगी पता चलदा जे बहुत सारे केह् न, दुख न। तो इ'नें दुक्खें बिच्चा अस बाह्र कि'यां निकली सकने न? तो इस दुखै गल्लै असें इक कुछ करना पौंदा, दूए कोल जन्ने न ते उत्थै जन्ने ते उत्थै बी असेंगी दुख ही लभदा। तो इस दुख दे भरी दी सारी दुनिया, ते चाहे कुतै बी चली जाओ ते दुख ही ते दुख ऐ। तो इक दिन ऐसा होना जे इस दुख कोला बी असें बाह्र निकलना। तो जि'यां में बी इक बड़ी दुख दी भरी दी ही, तो इस दुख दा लेइयै में बी इ'यां गै परेशान रैंह्दी थी, अपने परिवार दे बिच जां अपने घर दे बिच जां अपने शरीर दे बिच। ते अलग-अलग परेशानी हा, कोई हत्थ च पैसा निं हा, गरीबी बी बहुत ही, खाने गी कुछ निं मिलदा हा, लाने गी कुछ निं मिलदा हा, बच्चे दियां कोई चीजां पूरियां निं होंदियां हियां। तो इक दिन ऐसा होएआ जे रातीं सुत्ते दे कि ऐसा लग्गेआ कुसै ने मिगी आखेआ जे तूं बड़ी इक की ऐं, बोझ दे थल्लै दब्बी दी ऐं, ते इस बोझ कोला तूं केह् कर, बाह्र निकल। तो में सोचेआ जे बोझ दे कोला कि'यां अ'ऊं बाह्र निकलगी? तो मिगी इक गल्ल मिली उत्त च जे जेह्के बोझ दे दब्बे लोक न, ओह् सारे कुत्थै होन? इक यीशु मसीह कोल होन। तो यीशु मसीह केह् करदा? ओह्दी बोझ गी चुक्कियै ते लेई लैंदा, ते उस इंसान गी केह् करदा? ते बोझ कोला हल्का करी सकदा। तो ओह् बोझ साढ़ा एह् होई सकदा जेह्का अज्ज असें शरीर दे बिच जां संसार दे बिच बड़ियां सारियां चीजें दी जरूरतें गी पूरा करना पौंदा। ते ओह् कुत्थै ऐ? जे ओह् साढ़ा इक ऐ, ओह् जेह्ड़ा यीशु मसीह ऐ, वही साढ़े उसगी बोझ गी पूरा करी सकदा। मिगी इ'यां लगदा जे तुस बी जेह्के अपने बोझ दे थल्लै दब्बे दे लोक न, ते मिगी लगदा तुस बी एह्दे कोला आजाद होई सकने न। आइए अस केह् करने, दुआ करने, मिलियै दुआ करगे तो एह्दे बोझ कोला तुस बी छुटकारा पाई सकगे। धन्यवाद दिन्ने अस अपने स्वर्गी उस परमेश्वर गी, उस यीशु मसीह गी, जिसने असें बनाया, ते ओह्दे अग्गें अस इक प्रार्थना करने जे में अपने इ'नें भैनें ते इ'नें भ्राएं के लिए, जेह्ड़े एह् बी भैनां ते भ्राऽ बड़े दुख ते और मुसीबत दे बिच न, जि'यां मिगी इस दुख ते मुसीबत बिच्चा बाह्र कड्ढेआ, ते इस्सै रीति में विश्वास करनी ऐ जे जेह्ड़े मेरे भैन ते भ्राऽ इस प्रार्थना गी सुनङन, ते ओह् लोक बी एह्दे कोला केह् होङन, इक आजाद होङन। ते में विश्वास करनी ते आशा करनी ऐ, ते में सभनें के लिए ये प्रार्थना अपने प्रभु यीशु से मंगनी ऐ। ते आमीन। में विश्वास करनी और आशा करनी जे तुसें इस वचन दे द्वारा आशीष पाई होगी, ते तुस होर यीशु मसीह दे बारै जानना चाह्न्ने न, ते तुस कमेंट बाक्स बिच असेंगी गल्ल करी सकदे ओ। ते प्रभु तुसें होर बोझ दे थल्ला केह् करै, कड्ढियै बाह्र रक्खै।